ହସ କି ସାନ ମାନ ହଉଛି ବାବୁ। ଆରେ ବାବୁ ଯଦି ଗୋଟେ ବନ୍ୟା ଗୋଟେ ବାଗନଦୀ ହଉ କି ମହାନଦୀ ହଉ ବାବୁ ଗୋଟେ ବନ୍ୟା ଆସିଲା ଗଛ ବୃକ୍ଷ ଲତା ଯାହା ଥିବା ବାବୁ ସବୁ ଫୋପାଡ଼ି ଦେବା ହେଲେ କିନ୍ତୁ ବାବୁ ସାନ ମାନ ଗୋଟେ ଛୋଟିଆ ପଣ୍ଡେ ହଉ କି କିମ୍ବା ହଉ ସମୁଦ୍ର ମଝାରେ ଜିନିଷ ଥିବା କିନ୍ତୁ ଫୋପାଡ଼ି ନ ପାରେ ହେଲା। ଆରେ ବାବୁ ବେଦ ହଲା ନାନା ଗତି ତା ତତ୍ତ୍ୱ କେହି ନ ଜାଣନ୍ତି ବାବୁ। ଏ କନେକପୁର के बाबू केतरा बाट अछि बेद बोलेंदा काहे लागि कलाकार ने मार होत ई बेद पुराण गुटकु गुटे कथा बाहर बाबू सामने गुटे लाइन बोले हम गुटे लाइन अंता पुराण कथा अनेक ढंगा बहि अछि आ तुमे गुटे पुराण जे तो थाइता ई कलाकार ने का हला जे मारता हती का हला जे झमला हती बहि होजे नाना गति ता तत्त्व केहि न जानती बाबू पुराण समान जानत रे बा। दादा है खाली सुनो सुनो सुन खाली से सपर सकाल को से गुटे सुन गाउ सबरो ही तो सुटे के नाही सबरो कहा लागे सबरो खाली से सुनो देनो मन चित्त ई गुटे दाम खाली भर्ती जो ना पेटे बाहर गुटे न 40 सकाल अरे बाबू खाली होले एंता खाली हो जो हला सबरा गीत सुनेबा अरे सुनो धीर चित्त बोले नहीं पारे गुट्टा उठाइबा अरे बाबू आसी जाओ एंता है सारे बाबू अरे टमोरे गाओ पर्वते बबाउ थाउ सते की राबिबो कोइली परे ही करी नेबा तो जे करी अरे बाबू वा हेले वाला केबे कोइली लेके नहीं या परबा काहे नहीं परबा खाली कोठा का जाना अरे बाबू कोठा का खाली तागोटा हन बाबू कामलो बड़ो कोठा का ला धाराबो पचरे जन से धानटा केन न आनी थिला की आनी थिला हमर जा मध्यपुर के जेबे की आनी थिला जे से धानटा लागला सुन से धान जन्म टिके तो कहले ना खाली धानटा पचरे दी जन धान जन्म करबो तापरे धान पता कलश तले देबो बोली कहबो के रुइते के गुनीते बाबू रे थाउ सार के न जाओ पूरा निकरी धरबी आरे सुन केतन धान जन्म ना करी धान केन आलो अगर दुई साचा पाउना मोटा धान दाल जानो आधा धान दाल जानो सब 256 मुठा धान प्रमाण पूरा दिहाला वही फोराबा हंतिना से के भगले बाबू रे नहीं बोलतो ना दुई साचा पाउना मोटा धान दाल जानो आधा धान दाल जानो मुठाई कहिरी आदि सवा बाबू रे ते कलसर उच्चता केते थिला अरे बाबू उच्चता केते थिला हां 16 केते थिला पूरा गुटगुट हां गुटगुटी बाबू रे धान जन्म कथा दे कहत अगर धान जन्म कथा दान देवटी प्रमाण देवटी जन्म कथा दे कहमा गुटे गुटे गुरु हो जे बाबू शिष्य नु शिखबा शिखि जिबे
কিন্তু ଜାଣିଥିଲେ କୋଉଠି ଥାଇତେ ଆଚ୍ଛା। ନାଇଁ ଜାଣି ହେଲା ତମେ କହ ସେମାନେ ତ ଜାଣିନି। ଜାଣିନି ତମେ କହ କରବା ମୁଇଁ ବହି ପ୍ରମାଣ ଦେଇଦେବି ଠିକ ଅଛି ଧାନ କେନୁ ଆସିଥିଲା ବୋଲି କହିବି ইয়ার শুনো তুমি কহ ହେଲା আগ ধান জন্ম কথা দেবতী দেবতী সমান আগ দেবতী বাবুরে সেই ধান জন্ম হেলা কেতরা বর্ণ হয়েছিলা হ্যাঁ আগে কেতরা বর্ণ সেই ধান হইছিলা জানো একথা প্রমাণ দেব মজিবার জীবন বাবুরে এই কথা কহবে আর গোটে কথা হ্যাঁ সে ধান জন্মর কথা তো কহব হেলে মর্ত্যপুর সেই ধান কি আনଥିଲା হ্যাঁ আগে মর্ত্যপুর কোষ ধান কেহু আনিଥିଲା কেহু আনিଥିଲା কেহু আনিଥିଲା কথা কহ আর গোটে পসরা কইরো আজি হেলা আরে বাবু সেই মর্ত্যপুরকে বাবু কি আনিଥିଲା গোটে অভিষেক গোটে ଋଷି ଥିଲା ବାବୁ সেই ମର୍ତ୍ତ୍ୟପୁର কে ଆଣିଥିଲା ବାବୁ আচ্ছা ଧାନ ହେଲା ବାବୁ ସେ ଧାନ ବାବୁ ଧଳା ବର୍ଣ୍ଣ আরে বাবু লালি বর্ণ প্রমাণ বাবুরে আর কানা ভাবু জগা ইয়ারে শুনো আগে সতরা টাপি তওয়ারি ধানটা জানো ধানটা জানো আগে ধানটা জানো বাবুরে সে কলসর উচ্চতা কেতে থিলা এটা কহ তুমি আজি হেলা আরে বাবু মুই তো ধানর কথা কইলি আচ্ছা কলসর কথা কেতে উচ্চ ଥିଲା কুহ হ্যাঁ আপনি কইবি মুই বাবুরে